कंठ रिकॉर्डिंग स्टूडियो। अभी आप सुन रहे हैं डीजे शिव नारायण को। शिव नारायण, शिव नारायण, सिंगिंग बाय हिमांशु राहुल। सुन लो भाई 22 के खिस्सा सुनते सबके हो जाई निशा। सुनावतानी सोनू चालीसा। उम्र बाटे बचपन के, बुद्धि बाटे 55 के। वीडियो ऐसन वायरल भइले, मीडिया पे उ दौड़ल आइले। करता रे नीतीश से अपील, होता पढ़ाई सगरो ढील। पापा के उनका बिगड़ल दशा, करे ले उ दारू के नशा। सुन लो भैया 22 के खिस्सा, सुनावतानी सोनू चालीसा। हवे उ बिहार के लाल, नालंदा के कैले नाम। जे जाला उ करे सवाल, पढ़े ले उ 6 क्लास, संगही पढ़ावे 5 क्लास। वीडियो सोनू के सभे देखेला, सभे लोगवा इहे कहेला। बावे गरीबी बहुत सतावे, पैसा भी ना पढ़ नहीं पावे। जिला जवार में शोर भइल, आयुष के सपना पूर भइल। सुन लो भाई 22 के खिस्सा, सुनावतानी सोनू चालीसा। शिव नारायण, शिव नारायण, शिव नारायण। फेसबुक यूट्यूब पे चर्चा बावे, सोनू के लगे सभे आवे। जे जवन पूछे उहे बतावे। ऐसन तू इतिहास बनैला, पल भर में तू नाम कमैला। केहू के अब ना बाटे चैन, सभे तोहर भइल फैन। नीतीश चाचा करा दे एडमिशन, सबका के ई बा सस्पिशन। राहुल हिमांशु कहे कहानी, हाथ जोड़ के कहत बानी। राइटर धीरज के भइल नशा, सुनावतानी सोनू चालीसा।